अरे तिहारू। हाँ। अरे मैं 2-3 दिन हो गे फोन करत हंव, दिवाली तको निपट गे, हैं? अउ फोन करबे त लइका मन ला फोन ला दे रहिथस। वो 50,000 ले तेन ला कम से कम पहुंचा देते भाई। अरे अभी खेत में तो नहीं जाएगा, कति बोले तो। त बनिहार उनिहार के मोला देना रहिसे, काबर कि तो उंखरो अब ये दे एकादशी आत हे, कुछु कहीं देल पड़ही भाई। अउ कई झन ला मैं प्रेम व्यवहार में दे देथंव, अइसने हो जाथे इहाँ। एती लइका मन के पढ़ाई उढ़ाई के भी फीस भरे ल पड़थे, हैं? अउ दू तीन झन लइका तेनो मन एती मोला मांगत हे, "पैसा दे पापा," अइसे कहिके। अब दिवाली उवाली हो गे भैया। पापा। हाँ बेटा, बता। पापा, मैं कॉलेज जात हंव। आजकल बिकट जल्दी जात हस बेटी कॉलेज, बात का हे? ओ का हे ना, मोर एक्स्ट्रा क्लास हवय ना, एखर सेती। घर के काम बुता में थोड़ा कन ध्यान दे कर बेटा, त तो बनही। तुमन मोला घर के रानी कस पाले हो पापा, त मोला घर के काम करे के का जरूरत? सही बोलत हस बेटी, तभे तो तोर नाव ला रानी रखे हंव। अरे बेटी, चल ना, मही छोड़ देत हंव, वइसे भी काय ठल्हा उल्हा त मही बइठे हंव घर म। नहीं पापा, मैं बस म चले जाहूँ। एमा तकलीफ वाले का बात हे बेटी? चल ना चल, मही छोड़ देत हंव, चल। चल ना बेटी, चल। काबर खड़े? हाँ। थोड़ा सा जल्दी ना। ले ठीक हे पापा, अब तैं निकल। आजकल के लइका मन ला भी समझाना बेकार हे, एखर ले मैं जात। देव भाई, ओखर ददा ह तो निकल लीच। ले चल ठीक हे, महूँ निकलंव अपन जाने मन कर। ठीक हे भाई। फेर कहाँ जाबो यार दूनों झन ह? हमन कहाँ जाबो भाई, हमर तो ठिकाना फिक्स हे, उही कॉलेज वाले जगह ह। आजकल तोर ददा कइसे तोला छोड़े आथे? मोर ददा तो आबे करही ना, पर तोर ये दोस्त नीरज काबर आथे? अरे, वो मोर खाटी दोस्त हरय, अउ बहुत अच्छा भी हे। ले चल बइठ, निकलथन। चल बइठ। देव, मैं तोर से अब्बड़ मया करथंव। आई गऊ, ईमान से? चल बे, ज्यादा ओवर एक्टिंग मत कर, ये नकली बंदूक के झटका बस मारथे। अरे, अरे, रील के भोरहा हो गिस गा। चल तू, तोला घर। ले ठीक हे पापा, अब तैं निकल। ले ला बस ला आन दे, अतका का हड़बड़ी हे, मैं तोला बस में बैठाल के जाहूँ। ले ना पापा, मैं चल दूं, अब लइका नहीं रहंव। सब बस के आदमी मन मुही ला देखत हे। आजकल के लइका मन ला समझाना बेकार हे, देखल ले जा निकल, निकल। अरे, ओखर ददा ह निकल गे, अब महूँ निकलंव अपन जाने मन करा। फेर कहाँ जाहा तुम दूनों झन ह? उही कॉलेज वाले जगह म। सुन ना, उतर तो। का हो गे? अरे उतर ना। अरे कइसे करत? अरे उतर ना कहता है। अरे तो रुक ना यार। अरे रुक ना ता। अरे मोरे गाड़ी हे यार, मोही ला एहा पहिना के भाग गे। आजकल तोर ददा कइसे छोड़े आथे? मोर ददा तो आबेच करही, पर तोर ये दोस्त नीरज का चीज बर आथे, आथे मोला अच्छा नहीं लगा। अरे, वो मोर खाटी दोस्त हे, अउ बहुत अच्छा भी हे। चल ना, बइठ ना, टाइम होवत हे। बना रे, तैं कदम के फूल, सुन ना रे। ए दीदी, इही हरे हमर घर। यही हरे घर जी के? हाँ। सुन ना जी, ले जा तैं फ्रेश व्रेश हो जा। वॉशरूम कती? ए देती हे जी। ले ठीक है ना। अरे यार, ओतेक बड़े घर के बेटी ले आए हंव, न कमावंव न काहीं, का चीज ले खवाहूं ओला? का बिचारी मोर साथ में इसने रह पाही जैसे अपन वो घर में रहतिस? कहीं न कहीं एमा मोरे गलती हे यार, बिचारी मैं लेके आए हंव। अरे यार, का वो मोर बर सही में बने हे? जो भी रहे, लेकिन कहीं ना कहीं मैं ओकर ना लायक नहीं हूँ। लेकिन वो बिचारी अपन बात नहीं बोल पाती, लेकिन बोले तो मोला पड़ही, काबर कि सब में मोरे गलती रहिसे, मैं ओला इहाँ लेके आए हूँ। का होगे जी, काबर रोथस? कहाँ रोथंव मैं? कैसे बैठे हस ना? ऐसे बैठे हंव। सुन ना, मैं तोला एक ठो बात बोलना चाहत हंव, तैं बुरा तो नहीं मानबे? नहीं मानंव। वो का है ना, मैं तोर से प्यार व्यार नहीं करंव। मैं ना बस इतने दिन से ना तोर साथ ना टाइम पास करत रहेंव। ऐसे काबर बोलत हस जी? मैं तोर लिए अपन पापा छोड़ के आए हंव। अच्छा, ऐसे बोलबे तो ना मैं घर के रइहूं ना घाट के। वो सब तो ठीक है, लेकिन अब मैं तोर साथ में नहीं रह सकंव। जो भी होगे, तैं टाइम पास समझ के तहूं भुला जा, अब मैं भुला जा। कैसे भुला जांव जी? वो सब ला मैं ही जानंव। अब जा तैं अपन घर, मोला नहीं रहना तोर साथ में। फिर काहे ला ऐसे ही रह रहा रिश्ता? जा बोलत हंव ना। नहीं जांव। जा। नहीं। जा।